कलैया वे, ओ बेबी तेरी जटिया कलैया वे, जटिया कलैया वे, ओ बेबी तेरी जटिया कलैया वे। नंगा रे मोला बीड़ी पिया दे, नंगा रे मोला गुटखा खवा दे, कम से कम आधा पिया दे रे, चपटी ला दे रे। काय करत हस रे? अकेल्ला अकेल्ला गाना गावत हस साले। अब कोन सा गाना गावत हस रे? अइसे कोनो नइ दिखत हे। बइहा गे हस का तेहा? कहाँ हे भाई भजिया रे? लाए हस का रे? चल बने करे भाई, अइसे भी भूख भी लगत रहिस हे। सुबह कन के साला ठीक से खाए भी नइ हों। ला भाई, जल्दी दे भाई, कहाँ हे ते? तो हाथ में दिखबे नइ करत रे, कहाँ रखे हस रे भजिया रे? मोला कइसे नइ दिखत हे? पेट्रोल हे, तोला हमेशा खाए के सूझे रहिथे रे। मैं तोर बर भजिया नइ लाए हँव रे, बइहा गे हस का कि कहत हँव बे, तोला, तोला। का करबे भाई, साले भूख में यार का करबे, कुछ भी सूझत रहिथे रे भाई, समझे का ना कहीं। मैं ह भजिया सुने हों त मैं भजिया धर के आवत कि कहत रहेंव रे। Oh no! का करबे बस। अउ बता भाई, त सब ठीक हे यार? करबे रे भाई, हमर घर दाई ह गाँव गे तब ले बर्तन मन ल घिस घिस के, घिस घिस के मिही करिया गे। दिखत हे। साला, लेकिन एक बात के समझ नइ आत यार, अबे तोर तो शादीच नइ होय रे, त कति डहर ले ते धोए मांजे रगड़े उगड़े वाला में फंस गे हस। पहिली शादी करवा ले रे, तब ये सब चीज ला बताबे। धन करवा रहे हस रे, कोनो धर के भाग गे हस। पगला करके छोड़ दे नंगा। दाई बोले में दाई, भाई नइ के। भैरा समझ संस्कार हे। मोर सुनाई नइ दे का रे, सबो सुनाई, समझ गे? बे! धोखा से तोर से सेटिंग हो जाही त कइसे करबे रे? मिल जाही त कइसे करबे, बता ना। मोला तो बचपन से शौक नइ हे भाई वो सब चीज के, ते जानत हस यार। बिल्कुल क्रिकेट मिर्केट नइ खेलँव मैं ह। ना बैटिंग के शौक हे, ना बॉलिंग के शौक हे। ओकर से अच्छा तो मैं गरी खेले जाथँव दरिया में। ए दादा, मैं जात हँव भाई, मोला जल्दी जाए लगही। वो का हे, बछरू दुहना हे, मतलब गाय ल दुहना हे, ठीक हे। अउ तोर संग रइहूँ त मैं पगला हो जाहूँ, तेकर ले अच्छा भाई मैं जात हँव। अरे, नहीं, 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 रुक ना भाई, कइसे जात हस यार? टकला हो जाबे। अबे, जुहा उहा हो गे। Oh no! धन फेर कोनो रेंग दिस रे। मत हो भाई, टकला उकला यार। बढ़िया, थोड़ा बहुत आ गे हे, एक तो दू दिन हो गे, ठीक हे, कइसे हो गे रे भाई? ले भाई, अब मैं जात हँव। कहाँ जी? कहाँ जाबे? ठीक हे भाई, मैं जात हँव। काहे बछरू दुहना हे ना, गाय देखत हँव। बाज क्यों दादा? एक तो खुद पागल हे साले भैरा, मुँह पागल तैं दरुहा हो गे रे मोर हाका भाई, का खातिर संगी तैं लबरा हो गे। तोर दोस्ती खातिर भाई देसी के पौवा लावँव, दू पेग ओला बना के मैं तोला पियावँव। संग में तोर संगवारी मन ला घलो मैं दारू पियावँव। संग ला तैं छोड़ देस, मैं हा आज काला बतावँव। ते कुत्ता हो गे रे। संगवारी हो, हमर वीडियो आप मन ला कइसे लगिस, तेला आप मन कमेंट करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू, अउ अच्छा लगही त अउ आगे भेजत जाहू, अउ देखत जाहू, अउ बेल आइकन ला भी दबा दुहू, अउ हमर दबाए बर झन भूलहू भाई, वो लाल वाले बटन ला सब्सक्राइब के। हाँ भाई, कहाथे ध्यान दे।